दीक्षबद्धनागी दीनबन्धु अक्षय पडुतरि आकाले मोक्षके साधन मारिसो लक्षणमूरुते केवलनं विधवदू लक्षकोटि जनरनडुवे विरलो लक्ष्मी कावनो तावदो आपद्धर्म जम्बो बिरुदो

क्षणवागिहरिया काणवेकिने प्रत्यक्ष सोमन श्रुतियलिकाणिरो लक्ष जीविगणनु चक्रदन्ते चक्षुलवनोटदिन्द माण्डपूर्णमः लक्ष्मी समेतः सदा सरसरगीतनि आचणी तृणमायरमुदी अपरो सुगवल्ल सर्वस्वातन्त्र नित्या अक्षय सुख सम्पूर्ण किन्थ वरन् परतनिर्दोषमणि बलवन्त स्वप्रकाश साक्षात्कारस्वभाव कालदियङ्गी सम कक्षिगणिं ಕ್ಷಗಣಪುಲಿ ನರಾಶಿ ಪರಾಗಸ ಏಕ್ಷಿ ಎಣಿ ಸಬಹುದುತಿರದೂ ಸಾಕ್ಷಿ ಪ್ರೇರಕರ್ತ ಕಾರಯಿತ ಅನಾ ಇಂದ

शरणागत वज्रपञ्जर अनाथबन्धो अनिमित्तबन्धो पतितपावन महारोगनिवारण महा... भयकृद्भयविनाशन कृपावारिधि देवदेवोत्तम देवशिखामणि कपटनाटकसूत्रधार नित्यरोणु नित्य सत्यसङ्कल्प मुक्तामुक्तनिया मोक्षधर सुवै कुण्ठपति वैकुण्ठविहारि त्रिधाम त्रिगुणवर्जित जगत्पते जगत जगदत्यन्तभिन्न जगदीश जगदुद्धार जगत्स्वामी जगद्विलक्षण जगन्नाथ विश्वकुटुम्बे विराटमूर्ति हे हे शुभाङ्ग परममङ्गलमूर्ति कोमलाङ्ग घश्याम इन्दुवदन बहु सोदर इन्दिरावन्दितचरणकोदरवा केशवादिरूप अजादिरूप रूप, आत्मा मंत्र प्रतिपाद्य अनेकमंत्र प्रतिप्य सर्वसारोक्त शब्दवाच प्रदवाच विशिष्टतातम्यवाच अलंताशवाच हनुमद्रूप कमलाक्ष कमलनाभ वैजयातेवनमालाशोभित कौस्तुभूषितवर्णवर्ण नवरत्नकुण्डलधारि कस्तूरि श्रीगन्धलेपन गरुडारूढशोभित कामधेनु श्रीवत्सलाञ्छ कल्पवृक्ष चिन्तामणि चिराब्धिशायि शेषशायि वटपत्रशायि खगवाहन देशकालगुणातीत अनन्तब्रह्म अनन्तशक्ति अनन्तमूर्ति अनन्तकीर्ति पुराणपुरुषोत्तम क्रूरवरद अम्बरीषवरद वरद नारद वरद मुचुकुन्दवरद वरद वरद मुचु वरद विभीषणवरद पुण्डरीकवरद पराशर वरद पार्थसारथी പാപവിദൂര അരിജന പ്രചണ്ഡ ചാണൂരമല്ല കൂലവന കാണിന്ദിക്കൂലവന മദനഗോപാല വേണുഗോപാല വേണുഗോ षोडशसहस्र गोपिकाप्रीतिविलास अहल्याशापविमोचन द्रौपदी अभिमानरक्षक दुष्टजनमर्दन शिष्टजनपरिपालन मुकुन्द मुरारे कंसारे असुरारे दैत्यकुलसंहार क्षात्रकुलान्तक सोमकासुरान्तक हिरण्याक्ष हिरण्यकशिपुसंहार रावणकुम्भकर्णमर्दन शिशुपाल दन्तवक्त्र शिरच्छेदन प्रभुकुलोद्भव दशरथ कौसल्यानं सिन्धुरवरद सीतापते श्रीरामचन्द्र यदुकुलोत्पन्न यदुकुलोद्धारी यदुकुलतिलक यदुकुलश्रेष्ठ वसुदेवदेवकी नन्दन यशोदाकन्द वृन्दावनवासि गोपकुमार गोकुलद्वारकावास गोवर्धनोद्धारी कालीयमर्दन पाण्डवबन्धो पाण्डव पांडवप्रिय, पाण्डवप्रिय सुदामसख रुक्मिणीवल्लभ सत्यभामाप्रिय गोपीजनजार नवनीतचोर गोपालकृष्ण गङ्गाजनक प्रयाग माधव काशीबिन्दुमाधव पम्पापति गुलगङ्गि माधव रामेश्वर सेतु माधव बदरीनारायण श्रीरङ्गनाथ वड्डिजगन्नाथ ವಡ್ಡಿ ಜಗನ್ನ ಉಡುಪಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಮೇಲುಕೋಟೆಯ ಚಲುವರ ವೇಲೂರ ಚಂಡಿಗಾರಾಯ ಅಹೋಬಲನಸಿಹ पाण्डुरङ्गविठल श्रीशैलवास अरुणाचल निलया वृषभाचलविहारि अनौतशयनाग दर्भशयन कपिलहयग्री दत्तात्रेय श्रीसुमधन्वतरी मम स्वामी सर्वस्वामी जगदौरियामे जगदीश प्रणेशणिप्रृडेश श्रीरमण भो रमण दुर्गारमण श्रीलक्ष्मीवेङ्कटरमण भारती रमण मुख्यप्राणा